नरसिंह भगवान की, तपेश्वरी रामराव महाराज की। खरोखर आज एक कार्यक्रम। वा, वा, वा। एक कार्यान कारण छ। हाव रे, हाव, हाव। अमार झबू। वा। तारू नाईक राठोड। शाबास रे। रेवाळो उमरदरी तांडा। वा, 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 वा। अब हाली मुक्काम जना को हमारो सीताराम महाराज रे नांदेड। हा, हा। खरोखर आज एक और। हो। काहीतरी विचार पूर्ण वेगी। वेगी रे, वेगी, वेगी। करे नगरीन नगर भोजन किदो। हाव, नगरीन भोजन दिनो रे भडा। सेन अन्नदान। वा, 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 वा। अन्नदान करतानी भगवानेर नाम ज्ञान दान सुद्धा रातभर चालू छ। शाबास, शाबास। तो संत के, भगवंताच्या घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे रे गुणंदन। तो एन भाग्य लागत छ। हाव, हाव, हाव। ई असो कार्य घडाय सारू। अरे वा, वा। तो खरोखर अरे भजने सारू। हो। हमार बालक कुणाल महाराज। शाबास, शाबास। रेवाळो लिंगदरी तांडा। हा, हा। ई साटा मायरो रस्से खिचन बेलदो देखलो। आब रेगे लार चोता हा। हाव। कोनी काई? एखादी डोकरी काई करच? काई? छोरीन वाट लगार जरी। देख रे। तो छोरीन मुंडो चुमचामन वाट लगार दच। हावनी। पण छोरी कराई वो डोकरीन मुंडो कोनी चुमी। कशान चुमी? कारण की वो चुमू तरी वाटीचे आहे। वरो तेज कमी ये जावच। हाव, से गाल माई चले जावच। कारण प्रेम रेनी, जिव्हाळा रेनी। वा, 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 वा। हमार कुणाल महाराज सेरो प्रेमिक रेताणी सेरो रस लिदो छ। हाव, हाव। पण करण केर छ। हो। हे भगवान। वा रे वा, वा। तू हमने जन्म दिनो छी। दिनो, दिनो, दिनो। ए जन्मेल लांताणी। वा। खरोखर हमने असी सेवा घडेर, ई भगवानेर गुण गायेर संधी लाभरी छ। वा, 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 वा। हे हमने भाग्य मानेन चाहे। शाबास। खरो परमात्मार वंदन करा, वंदन। हरे राम। सगुणा माऊली। चराचरे वास करेवाळ चैतन्य जो जगा। तूचिया। ए याडी, अहो। साधू संत केते आवच। काई? मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची। अरे वा, वा, वा। साळुंका मंजुळा बोलतानी शिकिता तो वेगळा धनी। वेगळा, वेगळा। हाई बोलार शक्ती तार छ। तार छ, हमार मनेर छेडिया। कारण तारे आधारे ती बोल, आधारे ती। बोले छा। पहिले नमो सारजा। दुसरा नमन। दुजा नमो गणेश। तिसरा नमन माता पिता, चौथा गुरु को उपदेश। कोनी काई गोई? हवा, हवा। ओ आदि अनादि नमन करताणी। वा, वा, वा। थोडसे भजनेर मायो गंडा के वंदन करा, वंदन हा। अरे राम। हे मंगल नाम रे तारो गणेशा, गुणगान गाऊ हमेशा राम। मंगल नाम हरी तारो गणेशा। हे मंगल नाम रे तारो गणेशा। आओ तार बिना बुद्धि चालेनी या। वा, वा। आहा। तार नाम बिना भेजो हालेनी या। अरे भाई रे। ए ईश्वरी चाबी तार गाना गाने या। ए मंगल नाम हरी तारो गाने या। ए भगवान। आओ। तारे कन हो। वा। 14 विद्या 64 कला छ। तारे कन छ। कोनी काई? तू जरा खाटी तरी हमने दिसतो ठीक छ। हम तारे कन भीक मांगाचा। कतराक मनक्या बेटा देख नी। आ मनक्या से चले गेच गोई। हाव रे हाव। आज चार पाच बुडी ठारी डोकरी रेगीच। ओ रेगीच बिचारी, आप काई करिये। कोनी काई? जातू बी आरो कोनी। हा। आणि आब बेसुई वाटरो कोनी पण आब घोंगडी गुतागी छ उंदो। आब जबरीती बेटी छ कशी बी। करन केर छे। हा। मंगल नाम हरि दारोगा हमेशा। अरे रे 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 रे, मंगल नाम रे दारोगा हमेशा। हाओ, चार सता बिना वेद बोले रिया। चंद्र सूर्य दोई चाल लिया। दुनियारी चाबी तार कने गारे जा। मंगल नाम रे दारोगाले। ओमकारी तुझी निरंकारी। केळसूत्र र्यात मातरिया। ये भावलान नाचले चारो गाले। मंगल नाम हरि दारोगाले। तारे सत्ता बिना वेद बोलेनी, सूर्य चालेनी। चालेनी, चालेनी। असो विषयरो तू अनंत ब्रह्मांड नायक छी। वा, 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 वा। करन भजन रूपेम तोन प्रथम वंदन कराचा, वंदन। अरे। ज्ञानेश्वर महाराज, हाव। ज्ञानेश्वरी माई वंदन किदो। किदो रे, किदो। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या। हाव, हाव। जे जे संसवेद्या आत्मरूपा। शाबास। देवा तूच सकलेसु। सकलात्मती प्रकाशु। मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। जोजी। सारी विषयरो हे आत्मा। तू एक नायक छी। वा, वा, वा। करन तोन वंदन किदे, वंदन। किदे। अरे सुने माहिती ही। वा। हाई विश्व घडा लायवाळ। देख, देख, देख। हाई मूळ माया याडी। आओ। ए माता तारो अनंत उपकार छ। अच्छा, अच्छा। ए बेटी ही मूळ माया छ। अच्छा। कोनी काई? हावनी। ओरती लाईट छ गोविंद, मन काई उंदुर चेहरो दिखारो कोनी। दिखारो कोनी। ओ ढेर देख री छ। देख री, देख। पण एवढती आपण कोनी दिखारो। हाव। जगमगा जोत जगाई मर्या महाबावन पेरुवाळिया। रुमा झुमा करती आजो मर्या महाबावन। रुम झुम करती आजो ए मर्यामा बावन बेरूवाळी। हाव, हाव। 64 जोगणीवाळी। हे याडी, हाव। तोन हम वंदन कराचा, वंदन। अरे। रुम झुम करती आजो ए मर्यामा। तीन पटलेती आजो ए मर्यामा बावन बेरू। दालू सदन याडी जलमेन लाई, जलमेन लाई। घरेमा गरीबी ओना तुंबडी पेराई याडी, तुंबडी पेराई। ओ तुंबडी माथा उभी काई मर्यामा। रुम रुम करती आजो मर्यामा। ओ बावन बेरू। ए याडी। आओ। तू धानू सातेन जलमेन लाई। लाई, लाई। लाई। सुरा सातेन जलमेन लाई। पण घरे माई गरिबी हराई। हाव रे, हाव, हाव। घरे माई गरिबी हराई। खेतेर माई तुंबडी पेराई। तुंबडी पेराना किया। अन तुंबडीरे माई घऊ पिकावळ हे माया। तू छी या, तू छी। ही तार शक्ती छ। हाव, हाव, हाव। हाई तार शक्ती कळेनी, शक्ती हाव। कळेनी। सुरा सातेन जलमेन लाई, जलमेन लाई। एवढे सोबत ओरे। बाबा। वेरी लढाई, अरे वेरी लढाई। ओरा हाडका गोळा किदी मर्यामा। रुम करती आजो मर्यामा। बावन बेरू। हमार हरिभक्त पारायण। हाव। शेषराव महाराज कार्य रमावळो। वा, वा, वा। और समधी हमार भजनी मंडळीन 51 रुपया परसावत, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। पछ वो महाराज। खरं हे ज्वालामुखी याडी। वो महाराज सारू तो आय न तो आवाळ तो कोनी, आज चार कोनी कहे। छेनी महाराज। महाराज को आओ भा। उंबर दरीन जावं लागत केला शेषराव महाराज बलारो। गोविंदेन तो अंगज उंबर दरी कतो काटा आवच। तरी कमीत कमी दशेक वेळा केला को महाराज, म काई आवनी। हा। तू काई मारो पिछो लमत। हा। तू मारो पिछो छोड दे। हा। पण तू मारो पिछो छोडेन। हा। तयार छेनी। छेनी करताणी। पण आवगो। आगो। पब्लिक देखतो नावडरी कोनी। पब्लिक नावडरी कोनी। कोनी काही। करे याडीला हाक मारा। हा। जगमग जोत जगाय मार्या महाबावल। रुम रुम करती आगो मार्या। बावल मेरू। सुरा भक्तेन जन्मेल लाई। लाई, लाई। एवनेर सोबत लढाई मारेल लगाई। हा। कतरी गोळा मरो एवन। देख। एवन। वा, वा, वा। ओर सोबत लढाई मारेल लगाई। लगाई, लगाई। पण सुरा सातेर। हा। ओर कावडा कावडा काढे तू जल्दी होटो काढ द। गिराईकेन काय? हवनी। हा, ये बंदेबद्दल हमारी कार्य घडा लावळो जबुलाल तारसिंग नाईक राठोड, रेवाळो उमरदरी तांडा, इंदूर सामती हमार भजनी मंडळी 101 रुपया परसावतो। हनुमंतराया कसेन आशा कोनी किदो। कोनी किदो, आपण काहीतरी जरा खाणी। दास्य भक्ती किदो गोविंद। वा, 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 वा। रामेर सेवारे माई मग्न वेगो। और मग्न वेगो। अरे भाई रे। आवडा जे कार्य किदो तो हनुमान राया। वा, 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 वा। हाई कार्य किदो छ कार्य। किदो छ। हा, चेतन बाबूराव राठोड, रेवाळो उमरदरी तांडा, ढोलकी वादक, हमार मोनेरो चिरंजीव सामती 11 रुपया परसाव। काय? भतीजो, भतीजो। हा, आपणे मोनेर भतीजो छ। ओर सामती 11 रुपया हमार भजन मंडळी परसाव। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। करन भजन को हो। हा। जय रामा भजो श्री राम राधे। जय रामा भजो श्री राम राधे। सारी जिंकन आवगे हे। आय, आय। जरा एक टाइमेर माई। काई वेगो? सीता केलाग भगवान। आहा। आवडा कार्य किदो सर केलाग हनुमान। हावनी। येन काहीतरी द। खरी काय? वा, वा, वा। जना सीता। ओ। सती सीता माळ घाली मारुती नाम। आहा, हो। रतनेरी उमाळ रे नाम। मनी मानी फोडस रे राम राम रे। जय रामा भजो श्री राम राम रे। आओ माळ घाली सीता हनुमान नाम। मनी मनी देगारो शोधना। छेनी ठाली दिसत रे राम राम रे। जय रामा भजो श्री राम राम रे। रत्नेर हार। वा, वा, वा। सीता ओर गळेर माई घाली। घाली रे, घाली। जना वो माळेर एक एक, एक एक मणी राम हनुमंतराया। चाबन फोडन देखे। चाबरोच, फोडरोच, फेकरोच, चाबरोच। फोडरोच, जतरी माळेर मणी वेती। पुरी, पुरी फोड नाको। पुरी फोडन फेक दिनो गोविंद। हाव। जना सीता कच। आओ। मार परमेती आनंदेती म हार घाली छु रत्ने। आओ। अन भक्त हनुमंतराया का फोडन फेकरो? काई मेळ लागरो कोनी के लागो, पूछे से जमिनी। जना हनुमंतराया। आओ। सती सीता केरी मारुती नाम। आहो। का फेकरो बाली फोडना। ये माई छेनी रे राम राम रे। राम भजो श्री राम राम रे। रीस आई रे सीता माता नाम। आई केरी मारुती राजा नाम। तारे कना रे राम राम रे। राम भजो श्री राम। सीतान रीस आवगी। आई रे। विचारे लाग हे हनुमंतराया। अहो। तू मणी फेकरोची, काही कारण? अनमोल किमतेर मणी छ के लागो, फोड फोडन का फेकरोची के लागो तू? याडी। अहो। ए माता। हा। एर माई राम छेनी ठाली दिसारीच। काई करीच के लागो तार सोनेर मणीन? पण राम कत छ? कत छ के लागो हो। तारे माई राम छ काही? हा। हाव। हाव के लागो। वा, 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 वा। जना। हो। स्वतः छाती चिरो हनुमान। राम सीता भेटे लक्ष्मण। असो भक्त बणो भगवान। जय रामा भजो श्री राम राम। कारण संत के, देही असता देव व्यर्थ फिरतो निर्देव। देव असे अंतर्यामी व्यर्थ फिरे तीर्थग्रामी। कशाला जाता दूर बाबा, जवळच पंढरपूर। जवळच पंढरपूर। काय आहेच पंढरी आत्मा हा विठ्ठल। वा, वा, वा। केवळ नांदतो पांडुरंग। शाबास रे। ए नांद्याळो ईश्वर परमात्मा हनुमंतराया। आहा। सीता मातान हुरदेर माई राम लक्ष्मण सीता सहित ए हुरदेर माई वता दिनो वता। दिनो। बस हम येरे माई काई काई घाल रे छा। पूछच मत तू अब। एर माई कतरा काई ठला रे छा। हाव, हाव। एर आकार छेनी आकार है। कारण असो हनुमंतराय वीर वेन चलेगो असो भक्त। चलेगो। कारण भजन को। वा, वा। रामेरा रामफळ कुणा खावचा। रामफळ कुण खावच? हा, हा। खायेवाळ वीर जगेम अंबर छ। वा, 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 वा। संत पुरावा देरे छ, पुरावा। देरे छ। ए, रामेरा रामफळ कुण खावो रा? खायेवाळ वीर जगेम अंबर छ। संत पुरावा देरे छ। फळ खादो अंजनीरो वीर हनुमान। बाबा। दुर्गागिरी पर्वत लायो वटाना। आई शक्ती दिनो भगवान आली रे। खायेवाळ वीर जगेमा। ओ संत पुरावा देरे। फळ हनुमंतराया कसो खादो हो? नेमेर फळ खादो। हाव। सेवा जत। वा, वा। संकट पड हो। देख रे। वत भगवानेर काम कर। जरूर कर। जना। हो। लक्ष्मण शक्ती लागी। लागी रे। धरणी पड्या, मूर्छित वेन पडगो हो। हा, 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 हा। जना हनुमंतराया। एक। दुर्नागिरी पर्वत वली काई वळखाणी कोनी है। सारी, सारी पर्वत वठान लायो। सारी पर्वतेर झाडे पर दिवा दिवा वेगे। कोनी काई? जना वाघ वठान लायो होते ती पुजडी रेडो मार। करन भजन को हो। वा, वा, वा। फळ खादो वीर हनुमान। वा, वा, वा। अरे भाई, वा, वा। दुर्नागिरी पर्वत लायो वटाना। काई शक्ती दिनो भगवान आली रे। खायेवाळ वीर जगेमा। ए भजने बदल देना रेवा राठोड, हमारे मौनेरो दादा अन मारो ससरो हो। इंदुरी सामती ढोलकी वादकेन 21 रुपया प्रोत्साहन। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। कारण की हमारो मोहन हो। भार भारच बजावच। हाव। तांडे बजायच कोणती? कोणती? खरं? काही गो। हो ना। साडू चके, साडू सामू घणो जोर करत मनक्या। हो, भार जावच घरी। हजार काम छोडतानी साडू सामू, साळीन बलावच। हमार घर दसराव तू रे दनी। हो रे, मार आजच बजारो छू। महाराज, हमार घर तू दसराव तो रे द। हमार फोन। हातात चाले नु। हमार फोन केवढी जावच आंगडी? केवढी जावच? सारी ओरवाळे सामू। साळी सामू, हो। सासरवाडी सामू। ओरवाळे सामू सारी पुरो। खरी काय? हमार सामू हमारो भाई वाड वाडन परेशान वे जाय। करन काई को महाराज? हो। भजन काई कच? हा। हे रामेरा रामफळ कुण खावो? खायेवाळ वीर जगेमा। संत पुरावा देरे। ए, फळ खादी शबरी हिंडवना वाला। खाटे मीठे बोर प्रभु लाई ढूंढना। कराय मारो श्री हरी नी रे। खायेवाळ वीर जगेमा। ओ संत पुरावा देरे। जातेर भिलनी। भिलनी रे। शबरी। हावा। भगवाने सारू जंगलेर माई। फरी रे। भगवाने सारू बोर एक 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 गोळा करन ताणी। जातेर भिलनी। मिठे मिठे बोर गोई। हावा, हावा, एके दोनाम घाली। एके दोनार माई घाली। खाटे, खाटे। अन वो अलग मेल। अलग मेल दिनी। की मारो राम कराय। कराय। अन मारे रामेन करा बोर खरावू। वा, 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 वा। कारण हाई ओन ध्यास र। देख, देख, देख। जातेर भिलनी। विटे बोर खाय काई भगवान? खाई नी। तार मुंडे मार केळा केन खराब देख देन खावच काई? चाकण मिठ्याचा खाट्या दिटो तो कचरा। बरी काय? हाव। केळा खातानी तर तोडन तिथे। भगवानेर जे नाम छ, हाव छ। जो नामची मुखे माईर नाम ईच बोर। वा, वा, वा। हाई भगवान आवडीती खादो रे, आवडीती। एक खादो। ए फळ खादी शबरी हिंडवना वाला। खाटे मीठे बोर प्रभु लाई ढूंढना। कराय मारो श्री हरी नी रे। खायेवाळ वीर। माई कोनी मानो। अरे भक्त प्रल्हाद बापेर कोनी साळो। वा, वा। बाप खडखडा तेलेमा ताळोली रे। गायवाळा वीर जगेमा। आओ, गोविंदराव बळवंतराव पोले। वा, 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 वा। कतशी भेटो। रियाळो उमरदरी। एकलाच दिसाय मन डबल दिसाय। कधीतरी भेटोई हे। भेटोच, भेटो। या हमार भाऊ सामती हमार भजनी मंडळीन। वा, वा, वा। 11 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, सेवा महाराज। उदी हाते दिनो हो, ओन भगवान अनंत हाते दिनो हो। वा, वा, वा। कारण की ओन रामेर आबू जरा पटरोच नी बा, खासच भक्तेरो काम किदो करताणी। भवानी, वा, वा। वो बी सेवा माई छ। छ। अन वास सेवा भरत किदो। किदो। राजकारभार गादीरो राज। देख, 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 देख। याडी ओरे सारू। हाव रे। लिदी मांगन। शाबास। पण भरत गादी स्वीकारो कोनी। कोनी रे। रामेर पादुका मेलो 14 वर्ष 14 दन। वा, वा, ओर पूजा किदो रे। ओर पूजा किदो। वो वेगे भाई, भाई। अन हमार भाई धुर्या सारू। आहा। एक एक गदडी छाट रे, गदडी। छाट रे। हो, हो। कैलास तारू राठोड, ए हमार झिलकरी जोडीन 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। टाइम एगोच कच है, कारण आप केर छ, एक भजन बोलताणी आपण जरा समाप्त करा। आजो भी मारो नंदलाल हमारो, तू छी प्रतिपालो। आजो गोरूरो सेवालाल हमारो, तू छी प्रतिपाल। गोर तारा छेनी राजदारी, छेनी राजदारी, छेनी वतनदारी। करुणा करू हीरालाल हमारो, तू छी रे भरत। हो, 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 हो। हमारो मदन जाधव, हमार झिलकरी जोडीन 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। करण केर छ, आजो, आजो हीरालाल हमारो, तू छी रे परदेवाल। वा भाई वा, बोल भाई। छेनी राजा, छेनी पंडिता। छेनी ज्ञानी हम, छेनी गुणवंत। छेनी राजा, छेनी पंडित। छेनी ज्ञानी हम, छेनी गुणवंत। करुणा करू हीरालाल हमारो। झांझारी तारो वाजा, वाजा। अन फेरी मारजो नगारे मा फेर मार। अन दुखे सुखेरी गुरुरी खबर लेला। अन हाक मारूचू हाकेन सळे सारे। रूडी रूडी आजो सेवा समाज तारे वाट जो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक साहेब।